होश कर गुलाब जॉन भात ये हथ खणबो आ सुखा तू अञा मूंखे थी चए हां हिन जा करतूत नथी ॾिसे पुट लगे तो तू मेरी असांजो पटको लाराईंदे हां अरे वो बेवकूफ़ तोखे सॼे ॻोठ में वञी इहा ई लधी प्यार करण जे लाइ बाक़ी सॼे ॻोठ में जेको लूलियूं नंगड़ियूं हुयूं छा हो मुंहिंजा अब्बा हद खां मथे ॾिसण सां घाटे में सूर पइजी वेंदो आहे चवां त मुंहिंजे पुठियां पइजी वियो ॾिस सफ़दर मां तुंहिंजी भाभी ज़रूर आहियां पर मां बणजी पालियो आहे तोखे ॾिस सफ़दर भाउ असांखे पंहिंजी गणती का बि कान्हे असांखे त तुंहिंजे लाइ थो डपु थिए हे तूं ज़िद तां लही छो नथो अरे तूं ही ॻोठ छॾे शहर हलियो वञ तूं शहर छॾे वञ ही ॻोठ मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो भाभी अम्मा तव्हां सभु पंहिंजी था ॿुधायो मुंहिंजी बि त ॿुधो मूंखे कुझु बि नाहे ॿुधणो चओ त पहिरें पवां पर तूं हे ॻोठ छॾे शहर हलियो वञ ओ चिकना काडे काडे तो बेग खई वने शहर तो वञा शहर तो वने ए चिकना शहर में आए त कुल 3-4 ॾींहं थिया थी वरी शहर तो वने लगे तो सफ़दर चिकना त शहर में दिल फसाया हुआ कहीं छोरी सां नेड़ मिलाया हुआ उन जे करे घर में आराम ही नथो अचे सच तो ॻाल्हायां न ॿुधाए छो न तो भित लगी बीहजी वियो आहियां मुंहुं मां तो लगे त मूंखे इश्क थो ही ॻोठ मुंहिंजे लाइ हाणे तंग रहिजी वियो आहे हिते मुंहिंजे लाइ हाणे का जॻह कोन्हे शानी लगे तो मां हिन ॻोठ में वरी ॿीहर कॾहिं बि वापसि न ईंदमि चिकना अरे चवे छा थो हिन ॻोठ में ॿीहर न ईंदुसि बस माना ॻोठ में न ईंदे माना असांखे बि विसारे छॾी बाबा इहो इश्क कम न ईंदी असां कमींदासीं असां जेकॾहिं तूं ॻोठ में न ईंदे त असांजो ॾींहुं कीअं गुज़रंदो मुंहिंजी त ईद ई तुंहिंजे दीदार सां थींदी आहे तो में त मुंहिंजो साहु आहे साहु छो जो तूं त मुंहिंजो नंढड़ो भाउ आहे ॿुधाए त सही न ॿुधाए त सही मूंखे त आख़िर मसइलो कहिड़ो आहे जंहिं तोखे तकड़ में वञण ते मजबूर कयो आहे असांजे ॻोठ खे वीरान करे काॾे निकिरी पियो आहे सोड़ा साईं ओ पैदाइश मनहूस सोणो हूंदो तुंहिंजो पीउ
तुंहिंजो ॾाॾो तुंहिंजो पर ॾाॾो तूं हिन जे पोयों पई आहीं ॾाहिण हिकु घर ॾाहिण बि टारी विया तूं बि टरी वञ जंहिं ॾींहं खां वठी हिन ॻोठ ते आई आहीं न तंहिं ॾींहं खां वठी हिन ॻोठे मथां ॾमर लहे ई कोन थो तुझे मुंह लॻण जो मूंखे कोई शौक़ न आहे शानी। हाँ? तूं छा थी सम्झे मां एॾो हल्को आहियां छा जो तुंहिंजे मुंहुं लॻंदुसि तुंहिंजी शिकिल सां त मुंहिंजी लॻे ई कोन पई जंहिं ॾींहं खां वठी मां हिन ॻोठ में तुंहिंजी शिकिल ॾिठी आहे न उन ॾींहं खां वठी मुंहिंजे अंदर में बाहि थी ॿरे मुंहिंजे नज़रुनि जे साम्हूं न ईंदी कर त साड़े खाक न करे छॾिया मनहूस कहीं जाइ हल हल चवां थी हाणे टरे था मां बकवास ॿुधण जी आदी न आहियां चवां थी टरे था मुंहिंजी नज़रनि जे अॻियां टर। अच्छा त साईं मुंहिंजे बकवास ॿुधण जो आदी न आहे इएं चओ न त मां ॿिए जो बकवास न पर पंहिंजो बकवास ॿुधाईंदी आहियां हा न सफदर जानी कॾहिं अच न मुंहिंजे ग़रीब खाने ते जानी मुंहिंजा नेड़ा तुझे इंतज़ार में हूंदा त कॾहिं मुंहिंजो जानी मुंहिंजे दर अचे थो। ॾिस ज़रीना मूंखे तंग न कंदी कर मूं तोखे मना कयो आहे न मूंखे छॾे ॾे पंहिंजे हाल ते। अल्लाह हाय अल्लाह केॾो कठोर आहीं। नसरीन तोखे अंधेरे में लिकंदो ॾिसी मुंहिंजे दिलि में हिकु सुवाल उभियो आहे। दादा साईं ही ज़ेवर कंहिं ग़रीब खे राति जे अंधेरे में ॾियण थी वञे या तूं हिन हवेली जी इज़त खे नीलाम करण लाइ निकिती आहीं राति जे अंधेरे में। दादा साईं मां पुट लफ़्ज़ कुझु
साथ नथा ॾियनि या तूं मुंहिंजे अॻियां पूरी नथी ॻाल्हाए सघे। मां पुटु तुंहिंजे ॾाॾे अॼु ॾींहं ताईं पंहिंजो पलट करे ज़िंदगी गुज़ारी आहे। पंहिंजे पुटनि खे बि इहो ई कुझु सेखारियो आहे। असांजे खानदान में कंहिं बि औरत अहिड़ो क़दम न कयो आहे जंहिंजे करे तारीख़ जे वर्कनि में असांजे मथां को दाग अचे। हिन खानदान मथां दाग लॻाइण खां पहिरियों मूं मथां हिकु महिरबानी कर। मूं मथां हिकु महिरबानी कर। पिस्तौल जो सबूर मुझे सीने में पार कर पोइ न हवेली में हली वठ मार मुखे मूंखे माफ़ कयो दादा साईं, पर छा मूंखे पंहिंजी ज़िंदगी गुज़ारण जो को हक़ न आहे। कहीं खसियो आहे तोखां तुंहिंजो हक़। छा दादा साईं, मां पंहिंजी ज़िंदगी जो जीवन साथी पाण नथी चूंडे सघां? इहो तुंहिंजो हक़ आहे। जेकॾहिं तुंहिंजे हक़ खे असां क़बूल कंदासीं त असां पाण चढ़नि सां कहिड़ो मोह ॾेखारींदासीं। दादा साईं, मां 70 खां सवा मरी वेंदसि। जल्दबाज़ी में कम न वठ। तूं जीअं चवंदीअ न मां तुंहिंजे ख़ुशियुनि ख़ातिर इहे ई कंदुसि। तूं पंहिंजी मासी वटि वञी रह, कुझु तूं सोच ऐं कुझु मां सोचींदुसि। ख़ुदा ॾिसे थो मां तुंहिंजी मोहबत जो दुश्मन न आहियां, पर पुटु पंहिंजे वॾनि जी इज़त ॾियारीअ था हिकु साल पंहिंजी मासी वटि वञी रह ऐं समुंड सां को बि राब्तो न कजाए। साल खां पोइ जेकॾहिं तूं इहो महसूसु कयो त सफ़्तरी मुंहिंजी ज़िंदगी आहे त पोइ इन ॻाल्हि खे सोचबो। हाणे तूं हल पुटु। माठ कर छोकिरी, माठ कर। भितनि खे बि कन हूंदा थी। जेको कुझु मूं ॿुधो आहे न, जेकॾहिं तुंहिंजे चाचे ऐं तुंहिंजे पीउ जे कननि ते वियो त ज़ुल्म थी वेंदो ऐं तोखे ज़िंदा ज़मीन में पूरे छॾींदा। मूं प्यार कयो आहे, को गुनाह न आहे कयो। प्यार करणु हिते वॾो गुनाह। 2 अखर छा पढ़िया अथई, पाण खे अलाए छा थी सम्झी। असल मथे में हवा भरिजी वई। प्यार मोहब्बत ये सभु किताबी ॻाल्हियूं आहिनि। खांजे घर जो ऐं पंहिंजे सिर जो ख़ैरु चाहीं थी न त ॿीहर इहो लफ़्ज़ पंहिंजी ज़ुबान ते न आणजांइ। इन जो मतिलबु त हिन हवेली में ॼमण जी मूंखे सज़ा ॾिनी वेंदी। चयोमांइ ख़ामोश। लॻे थो त तोखे प्यार अंधो करे छॾियो आहे निभागी। मूं हुन सां वाइदो कयो आहे, हुन वाइदे जो भरम रखण लाइ मां ही हवेली बि छॾे वेंदसि। टुकर करे छॾींदा हुन छोकिरे खे ऐं तोखे, सम्झई? मूंखे हुन खां नफ़रत थी वई आहे, नफ़रत। नसरीन, तूं नथी सम्झी त तुंहिंजे वञण खां पोइ। तूं छा चवण थी चाहिं मां? छा थियो आहे हिते मुंहिंजे वञण खां पोइ? मां सम्झां थी, सफ़दर जी जाइ ते को ॿियो हुजे हा न त अञा घणो करे हा। पुट, ज़ख़्मी शींहुं कंहिंखे बि न सुञाणींदो आहे। अमा, आख़िर हिते छा थियो आहे? तूं मूंखे साफ़ साफ़ छो नथी ॿुधाईं? कीअं ॿुधायां तोखे देव? ज़ुबान बि साफ़ छॾंदी थी वञे, लिंगनि में ॾकणी पैदा थी वई आहे। उहे ख़ौफ़नाक मंज़र ॾिसी हिन वक़्त बि मुंहिंजा हथ ॾकी रहिया आहिनि।
थधा बर्फ़ थी विया आहिनि। इहो असांजे शायदि वॾनि जो नेक कमु थियल आहे जो हिन वक़्त ताईं ही बंगलो सलामत आहे, न त मां भायां थी त ज़मीन न फाटी पवे हा। तुंहिंजे चाचा ऐं बाबा एॾो त ज़ुल्म कयो आहे, एॾो त ज़ुल्म कयो आहे जो ही बंगलो ऐं असां सभु ज़मीन में गर्क थी वञूं हा। जो ॿुधणु चाहीं थी त पोइ ॿुध, उहे ॾींहुं अञा ताईं मूंखां नाहे विसरियो। अको जी साईं। अरबो जी साईं। वञो गुलाब खे गिले खणी अचो। वञो। वञ तुंहिंजे साम्हूं हैंड पैंट खणी आ। तव्हां ईअं कंहिंजे घर में कीअं काहे पिया आहियो? पराए घर में अचण खां पहिरियां इजाज़त वठ बि आहे। सिजावल तव्हांखे इहो बि न सेखारियो। घणो बक बक न कर गुलाब, तमीज़ त तोखे अॼु असां सेखारण आया आहियूं। ही आख़िर कहिड़ो तमाशो आहे? तमाशो त ॿार थियण वारो आहे सुखा। कहिड़ो ज़ुल्म था कयो? कहिड़ो ज़ुल्म था कयो? ज़ालिमो। बाबा मां तोसां अरे ओ मातिया बुथिया छा थियो अथई? हाँ थो डारी बिना चाचा, मां तोसां सवाल जवाब करण न आयो आहियां। मां जेको ज़ुल्म अखियुनि सां ॾिसी आहियां उहो ई तोखे ॿुधाइण आयो आहियां। तुंहिंजे घर मां तुंहिंजी नुंहुं ऐं पुट खे नंढो रेस किले घर मां कढियो अथई ॿाहिरि। इहे न थिए जो तुंहिंजो पुट ऐं तुंहिंजी नुंहुं मारिजी वञे। जल्दी उते पहुच बाबा, अलाह इलाज करे पेरनि ते किरी बि पंहिंजे बच्चनि जी ज़िंदगी बचाए। मां हलाए थो, वधीक पंहिंजी मर्ज़ी अथई। मुंहिंजे घर ते हमलो कयई। हे मुंहिंजा मौला, तू रहम कजाए, तू रहम कजाए मुंहिंजा परवरदिगार। मुझे इलाके में कहीं खे भी इजाजत ना है तो कुछ चुरपुर करे।
आखिर ॿुधायो त सही असांजो ॾोह कहिड़ो आहे? ॾोह थी पुछे तमामु वॾो ॾोह आहे, तमामु वॾो ॾोह मैदाई। ॿुधाए त सही न। तव्हांजे ॾोह जी सज़ा कहिड़ी तजवीज़ कयां, कुछ भी समझ में नथो अचे मूंखे, कुछ भी समझ में नथो अचे मूंखे। सिजावल खान असांखे कहिड़े ॾोह जी सज़ा पई ॾिनी वञे? असांखे कहिड़े सौ ॾोह जी तूं सज़ा ॾेई रहियो आहीं? ख़ुदा रा असांजी इज़त जो ख़्यालु कर। हीअं न कर सिजावल खान, असीं त तुंहिंजा हारी आहियूं, तुंहिंजा बच्चा आहियूं। तूं अहिड़ो ज़ुल्म छो थो करी? छो थो करी अहिड़ो ज़ुल्म? याद अची न हारी बि जी सरदार, हिनखे ॿुधायसि हिन इलाइक़े जो वॾो केरु? सिजावल खान सरदार। अको सरदार हाणे हिनखे ॿुधायो त सवाल करण जो हक़ कंहिंखे आहे, मूंखे आहे या न? सिर्फ तव्हांखे आहे सरदार, सिर्फ तव्हांखे। अरे अञा मार्चिक में बि ठाहियो, अञा हिन जा तव्हां सवाल जवाब ॿुधो। अरे ॾिसो छा था वठो एॾो ज़ुल्म हिन आखिर तव्हांजो छा बिगाड़ियो आहे? बिगाड़ियो आहे हिन असांजो छा बिगाड़ियो आहे? तोखे सभु ख़बर आहे त हिन असांजो छा बिगाड़ियो आहे। जेकॾहिं हिन न बिगाड़ियो आहे भाव त बिगाड़ियो आहे न। गुलाबा पुट ॿुधार छो भला मुंहिंजे पुट खे मारण लाइ सोचियो थी जा? हेलो हेलो, केर थो ॻाल्हाई? सूबेदार साहब मां तव्हांखे छा ॿुधायां साहब ख़ुदा जो वास्तो अथव, तव्हां कानून जा मुहाफ़िज़ आहियो। तव्हांखे हिते मोकिलियो वियो त ज़ुल्म खे ख़तमु कयो वञे, पर सूबेदार साहब जेको हिते ज़ुल्म हली रहियो आहे न, को भी इंसान जेकॾहिं उन ज़ुल्म खे ॾिसंदो त उनजे अखियुनि मां नीर वही पवंदा। सूबेदार साहब तव्हांखे ख़ुदा जो वास्तो आहे, जंहिं रब तव्हांखे पैदा कयो आहे उनजो तव्हांखे वास्तो आहे। जल्दी अची हीउ ज़ुल्म ॾिसो, अची वॾेरे जो ज़ुल्म ॾिसो। सूबेदार साहब जेको ज़ुल्म हिन ॻोठ जे मथां करे रहियो आहे, मथे में सूर विधो थी चूत ॿिया। न साहब, जेकॾहिं तव्हां देरि कई न त हिते उहो ज़ुल्म थींदो जेको क़यामत ताईं हिन ॻोठ ते न थियो आहे। साहब हमेशह चवंदा आहिनि त पुलिस टेम ते न पहुचंदी, पर अॼु तव्हां साबित करे ॾेखारियो त पुलिस टेम ते पहुचंदी आहे। का बि ज़ुल्म जेको हली रहियो आहे न, मां तव्हांखे छा ॿुधायां, ॿुधाइण में ज़ुल्म घणो थी वेंदो। बसि तव्हां अचो जल्दी, पुलिस जी मोबाइल भरे अचो ऐं हिननि ज़ालिमनि खे इबरतनाक सज़ा ॾियो।
त जीअं कंहिं बि ग़रीब सां एॾो वॾो ज़ुल्म। वटका लास्तो हेलो अॼु जेको मज़लूमनि ते ज़ुल्म थी रहियो आहे उन ज़ुल्म खे तव्हां ई ख़तमु करे सघो था। साहब ॿिन्हिनि हथनि सां सलाम कंदो मां जी अॼु तव्हां हिननि ज़ालिमनि खे अची सज़ा ॾिनी ऐं हिन ॻोठ तां इहो ज़ुल्म ख़तमु करायो। कोई मां छा कयां ॿुधाए मां जी को आड़ी हणंदोमांसि त पोइ हिन मज़लूमनि जो ख़ुदा खां सवाइ ॿियो केरु आहे? साहब जेकॾहिं तव्हां टाइम ते न पहुतो न त मां मथे ताणी बीठोसांव। असां छा कयूं असां वटि जॾहिं फिरिया त असां पुलिस न हली ख़ुदा हाफ़िज़। या ख़ुदा तोखे पार थो थिए अॼु न ज़ालिम खे जेको आहे न पंहिंजी ज़ुल्म जी सज़ा तूं ख़ुदा पाण ॾींदे मौत जी सज़ा जो न मौत जी सज़ा तव्हां लाइ तमामु घटि आहे घटि जी जुमे अहिड़ी सज़ा जो हिनखे जेकी ॿियनि जे नगर में अखियूं था विझनि। हाणे मां तव्हांखे कहिड़ी सज़ा ॾियां? मामूली इंसान हवेलियुनि में त छातियूं पाइनि। बोतर ख़ुदा जे वास्ते मां सफ़दर खे सभु कुझु सम्झायो आहे। बोतर हो हाणे नसरीन सां न मिलंदो। असां पाण बि सभु ॻोठ छॾे हलिया वेंदासीं। रहम कर। तव्हांजे ॻोठ छॾण सां असांजी खसियल इज़त वापसि त कोन वरंदी न माई। हेलो सफ़दर पियो ॻाल्हायां। सफ़दर अरे चिकना हिते ज़ुल्म थी वियो आहे। बाबा हिते तूं मुंहिंजी ॻाल्हि खे सम्झ थो त करना मां पंहिंजी अखियुनि सां ॾिठो आहे। छा ॿुधायां तोखे मां? न छा थियो? गुलाब खे केली था अथनि एतिरो त तशद्दुद कयो अथनि जो मां तोखे छा ॿुधायां। बर्दाश्त कोन थी करे सिजावल जो ज़ुल्म हाणे वधंदो थो वञे। हा मां पाण ॾिठो आहे। हा वॾेरे जी नाक सां बि वधी वई आहे। मुंहिंजे गुनहगार अखियुनि जाॾो भाॼाई खे बि गिले कढियो अथनि। चिकना जेतिरो जल्दी थी सघे जल्दी अच। छा? बस वधीक न ॿुधाए थो भाई। मुंहिंजी ज़बान हाणे वधीक तोखे कुझु नथी ॿुधाए सघे। जेको अखियुनि ॾिठो आहे उहो ज़बान सां तोखे नथो ॿुधाए सघां। चिकना जेकॾहिं देरि कई न त पोइ मां सम्झंदुमि त तूं वॾे में वॾो बुज़दिल आहीं। हा जेको तव्हां वारे छोरे जो नालो नसरीन सां जुड़ी वियो आहे। छा इहो माण्हुनि जी दिलि मां निकिरंदो या विसरी वेंदो? बोतार हिनजी सज़ा हिन पीउ खे ॾे जीअं अहिड़ो पुटु पैदा कयो आहे। जमन तव्हां जेका ग़लती कई आहे उहा नाक़ाबिल बर्दाश्त आहे। उनजी सज़ा सिर्फ़ मौत आहे। मौत में मिला सीधा कंडन झुकाए बियो। मालिक आगे भौंकण न खपे। नौकर खे मालिक आगे नज़रूं मिलाइण न खपनि। जेकॾहिं इहे ॿई ॻाल्हियूं थी वञनि त पोइ नौकर खे सज़ा मिलणु खपे। पूरी सज़ा मिलणु खपे। ख़ुदा जे वास्ते बोतार असांखे एॾो बेइज़त न कर। बोतार ही पेंस बेइज़ती बर्दाश्त न करे सघंदो ऐं मरी वेंदो। हिनजे मौत जी मूंखे आउठ की भी परवाह न है। मुझे आउठ की परवाह न है। न वो थारा ये न कर प्यार कर खुदा के मैं
खुदा वास्ते तूने मां तो झलिया मां कीअं न वञा चाचा, एॾो ज़ुल्म थियो आहे मूंसां। शब्द जो सिजा वाले जुल्म करण वो सब करे हो। तव्हां छा था चवणु चाहियो? हे तो बाहु बधाए खुदा में तू न वञ। सिजावल मुंहिंजे खानदान जे मथां ज़ुल्म करे रहियो आहे चाचा। अञा तव्हां मूंखे चओ था मां न वञा। शब्द पुट सिजा वाले तुंहिंजी भाभी ऐं पीउ खे मारे छॾियो। तुंहिंजो भाउ चरियो थी वियो। यार सफ़दर तोसां वरी नाजाइज़ी थी आहे, असांखे हिन जो इंतिहाई अफ़सोस आहे। तूं हिन वक़्त ताईं माठ कयूं छो वेठो आहीं सफ़दर? उथ, असां सभु तोसां गॾु आहियूं। हाँ सफ़दर, हाणे माठ करे नाहे वेणो। तव्हांजी पुलिस वॾेरनि जी ग़ुलाम आहे। उन्हनि खे जीअं वॾेरा चवंदा उहे तीअं ई कंदा। त पोइ ठीकु आहे सफ़दर, वॾेरे जी नाजाइज़ीअ जो गॾिजी हिसाब वठंदासीं। न, तव्हां अजायो पाण खे हिन मसइले में न फसायो। तव्हां सभु वापसि हलिया वञो, मां पंहिंजो हिसाबु किताबु पाण वठंदुमि। ॾिस, असां सिर ते कफ़न ॿधी हिते तो वटि आया आहियूं। तोखे अकेलो छॾे सफ़दर कोन मोटी वेंदासीं। हाँ यार, तोखे अकेलो छॾे ऐं असां हलिया वञूं, इहो असांजे लाइ उॾण जो ॾींहुं आहे। उथ त हलूं, हली हुननि ते फ़रियाद करियूं।
मुझे घर में अंधी मख वांगुरु काहे पियो आहीं। ज़रीना मुंहिंजी जान खे वॾो ख़तरो आहे, मूंखे बचाए न सुठो कोन थींदई। अल्लाह अल्लाह, ही जज़्बा भी अजीब आहिनि। हिते आयो त तूं पंहिंजी मर्ज़ी सां आई, पर वेंदे मुंहिंजी मर्ज़ी सां। ज़रीना आपू किथे आ? सोना, हिते तुझे मुंहिंजे सिवा ॿियो कोई बि न आहे। तूं वेह हिते। ओ मुंहिंजा साईं तूं चुप चुप छो आहीं तूं, नथो ॻाल्हाई कहिड़े ख़्याल में गुम आ। ओ मुंहिंजा साईं तूं चुप चुप छो आहीं तूं, नथो ॻाल्हाई कहिड़े ख़्याल में गुम आ। तुंहिंजो मूड इहे छो आहे, काई ॻाल्हि आहे छा? छा मूंखां करिणो तोखे को सवाल आहे छा? ओ मुंहिंजा साईं तूं चुप चुप छो आहीं तूं, नथो ॻाल्हाई कहिड़े ख़्याल में गुम आ। ओ मुंहिंजा साईं तूं चुप चुप छो आहीं तूं, नथो ॻाल्हाई कहिड़े ख़्याल में गुम आ। मां भी तुझी, दिल भी तुझी, तोखे हासिल क्यों अमा? जिंदगी जे हर खुशी में तोखे शामिल क्यों अमा? मां भी तुझी, दिल भी तुझी, तोखे हासिल क्यों अमा? जिंदगी जे हर खुशी में तोखे शामिल क्यों अमा? छा सोचो तो सुना तुझो ख्याल आहे छा? छा मूंखां करिणो तोखे को सवाल आहे छा? ओ मुंहिंजा साईं तूं चुप चुप छो आहीं तूं, नथो ॻाल्हाई कहिड़े ख़्याल में गुम आ। ओ मुंहिंजा साईं तूं चुप चुप छो आहीं तूं, नथो ॻाल्हाई कहिड़े ख़्याल में गुम आ। ख़्याल में गुम आ, ख़्याल में ख़ूबसूरत साथ आहे तूं मूंसां जो गॾाहीं, ई सफ़र आ दिल लॻे जो छो नथो कुझु ॻाल्हाई। ख़ूबसूरत साथ आहे तूं मूंसां जो गॾाहीं, ई सफ़र आ दिल लॻे जो छो नथो तूं ॻाल्हाई। छा इन खां बि वॾो को मिसाल आहे छा? छा मूंखां करिणो तोखे को सवाल आहे छा? ओ मुंहिंजा साईं तूं चुप चुप छो आहीं तूं, नथो ॻाल्हाई कहिड़े ख़्याल में गुम आ। ओ मुंहिंजा साईं तूं चुप चुप छो आहीं तूं, नथो ॻाल्हाई कहिड़े ख़्याल में गुम आ। ओ अमजद छो चांडिया दिल मुंझाए वेठो आ, खिल त मुंहिंजी दिल करे छो मुंहुं सुॼाए वेठो आ। ओ अमजद छो चांडिया दिल मुंझाए वेठो आ, खिल त मुंहिंजी दिल करे छो मुंहुं सुॼाए वेठो आ। ॾिठो आ कयो तो पंहिंजो हाल आहे छा? छा मूंखां करिणो तोखे को सवाल आहे छा? ओ मुंहिंजा साईं तूं चुप चुप छो आहीं तूं, नथो ॻाल्हाई कहिड़े ख़्याल में गुम आ। ओ मुंहिंजा साईं तूं चुप चुप छो आहीं तूं, नथो ॻाल्हाई
केड़े जुर्म में इंस्पेक्टर? पुलिस से गिरबला तू अरबू जे कत्ल जे इल्जाम में चोरन ते गोली हण दो माए मुझी मासूम भाई मुझे बाबा के अलावा बेगुनाह शानीअ जो भी मुखे हिसाब वठी दे पोए मां पाण के कानून जे हवाले कंदस न त मां पांजो हिसाब किताब पाण कंदुस। असां वटि आहे फार भी आहे त दाई सुखा सां तुंहिंजा नाजायज़ तालुक हुआ न ॻाल्हि जो इल्मु तुंहिंजे भाउ खे पइजी वियो जंहिं दाई खे क़त्ल करे छॾियो ऐं पाण बि पागल थी वियो उन खां पोइ तुंहिंजे पीउ पंहिंजो अंत आणे छॾियो। खामोश विकाम जी वयल सुबेदार भूखे गार ॾियण जी कोशिश न कर अरे सुखा मुंहिंजी मां हुई मां। सफदर तूं घणा ॾींहं कानून जे भाग भॼी नथो सघीं। मूंखे त इहो सोचींदे बि शर्म थो अचे तूं अहिड़े ज़ालिमनि वटि पैदा थी आहियां। छा थो करे सघिजे थी बस थी जेको क़िस्मत में लिखल आहे उहो सञो त पवंदो न। मां हाणे हिन घर में न रहंदसि न रहंदसि। बता सही ये अजमत जामीना बुलंद हो जाए बता सही निजाम में लड़ा अच्छा निजाम मेरे लगी भैया ठीक ठाक ले बाबा मोरा बाबा खैरियत है न किए याद कयो थो वे निजाम ने मूंखे तोसां ख़ासि कचहरी करणी आहे छो त मां पंहिंजी धीउ नसरीन जो हथ तुंहिंजे हथ में ॾिनो ओ ते इहा ॻाल्हि आहे माना त तव्हांजी बदनामी मां पंहिंजे दामन जे मथां आहियां। ॿुध निज़ाम तुंहिंजो ऐं असांजो ख़ानदान हिकु आहे जेकॾहिं हिन ॾुखे वक़्त में असां हिक ॿिए जो साथ न ॾिनोसीं त माण्हू असांजे ठठोलियूं कंदा सम्झे थो न त असां कमज़ोर थी वेंदासीं। हूअं बि त तूं काफ़ी दफ़ा नसरीन जे रिश्ते जी ॻाल्हि कई आहे। हा हा इहो त सच आहे पर उहो वक़्तु ॿियो कुझु बि न आहे बदिलियो निज़ाम ख़ान ऐं नसरीन बि त वरा बाबा तव्हांखे त ख़बर आहे मुंहिंजूं अवल बि 2 शादियूं थियल आहिनि पोइ बि नसरीन राज़ी थींदी। नसरीन खे को बि हक़ न आहे हा न करण जो फ़ैसिलो सिर्फ़ु मुंहिंजे हथ में आहे जीअं मां चाहींदुसि हूअं ई थींदो। त पोइ ठीकु आहे वरा बाबा पर नसरीन डाज में छा खणी ईंदी? 100 जरेब 100 जरेब बस हेॾी वॾी कुर्बानी थो ॼाणाई पोइ बि 100 जरेब चङो भला वॾो बाबू आहे मां क़बूल कयो पर वरा बाबा मूंखे 100 जरेब बनी उहा खपे जंहिंमें अंबनि जो बाग़ ऐं तलाउ आहे। मूंखे क़बूल आहे तूं हिन हफ़्ते ॼञ वठी अची सघीं थो। त पोइ वॾा बाबा हफ़्ते जे अंदरि मां घोट जे रूप में थी
छा लाइ आई आहीं? सफ़्तर मुंहिंजे वॾनि जेके तोसां ज़ुल्म कया मूंखे सभु ख़बर पहुची वई आहे ऐं मां उहो सभु कुझु छॾे तोॾे हली आई आहियां। नसरीन तूं वॾी ग़लती कई आहे हिते अची। हिते हर तरफ़ मौत जा परवाना पिया फिरनि, चो तरफ़ मौत ॻोल्हे रहियो आहे असांखे। उन खां अॻु जे तुंहिंजी गैर मौजूदगीअ जो इल्मु तुंहिंजे घर वारनि खे पवे, तूं त वापसि हली वञ। मां वापसि वञण जे लाइ हिते न आई सफ़्तर, न वेंदमि मां हिते तोखे छॾे। मुंहिंजो त जीअण बि तोसां आहे त मरण बि तोसां आहे। अॼु तोखे हिते मौत वठी आयो आहे, मौत। साहब गोलियों साथे गोलियोस ज़रूर हिते हूंदो आहे। गोलियोस साहब हेॾे विया हूंदा, हेॾे खड़को तो हेॾे विया हूंदा। हैदर अचो हेॾे। असा तुझा भाई रहूं, असा का तोड़ी जी सफदर यार गुलाब भाऊ भाऊ मां सफ़दर भाऊ याद कयो भाऊ कीअं मूंखे स्कूल वठी ईंदा। अदा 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 मां तुंहिंजी भाॼाई अदा ओ अदा भाऊ याद कयो न कीअं तव्हां मूंखे कुल्हे ते खणी घुमाईंदा हुयो भाऊ। भाऊ याद त कयो भाऊ। गुलाब भाऊ छा थियो अथई अदा? रोना आड़ियां खत्म किया गुलाब। नरो नरो मुझा था नरो हाँ नरो मुझे सिंध जमारू प्यारा खुशहाल रहन ही सारा अल्लाह साईं पारत थी मुझे संगिन जी मौला साईं पारत थी मुझे सिंध जी। अरे पानी खड़ी छो गाड़ी उठी नसरीन, टिट्टी मुझी भेण नसरीन, तुझे बाबा तुझे चाचा दादा केॾो ज़ुल्म कयो। अड़े मुझी तुका जंहिंखे तव्हां दाई अम्मा चवंदा हुयो, अड़े सरेआम उनखे मारे छॾी। अड़े मुझे पुलिस तन बाबा के मारे छॾी। अड़े मूंखे पागल बणाए छॾी। सफ़दर मुंहिंजा भाउ, सफ़दर मां तोखे कीअं ॿुधायां त तिजावल ख़ान खान बहादुर असां सां केॾो ज़ुल्म कयो आहे।